चराचरेमे वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती जगद्गुरु सेवालाल भगवान, बाल ब्रह्मचारी महान तपस्वी रामरावजी बापू, गामे गामेती आये हमार संत मंडळी, आज बापूर 25वी पुण्यतिथी। हा। बराबर जरा? हा, हा। पण म एक विचारेम पडगो धनु। काई, कुणसे बापू? मन परभाती कधी एक विचार खारोच। कुणसो? हा, केदू छूं, केन जायचो। करताणी चलगो तो काई गोडी होटो। कत? विचारे, विचारे। हाव, काई भूलगो तो। हाव। पण मन एक विचार आयो। कुणसो? बापेर पुण्यतिथी वच न याडीर का पुण्यतिथी वेनी भा? ई तुई म्हणजे ओबेट पण रस के? कोनी, पण वो लेट वेगो। म्हणजे? तार नंबर आंग लागगो, विचार जल्दी आवगे तो। हे कोनी। हाव। ओन संत केना के? काई? उठ मुसाफिर जाग जरा। हा, हा। वैनी केरी ती जना। हा बा। आंगेर सालेती म मार सासूर पुण्यतिथी करूच क लागो। करच। माटी बापेर करिये। हा, वो बाई जको याडीर करिये। याडीर करिये, ठेरागो कचू। ठेरागो, ठेरागो। पण संत के? काई के? मंगल नाम तुम्हारा प्रभु, जो गावे मंगल होत सदा। अमंगल हरी कृपा तुम्हारी, कमी द, जो चाहत दिल को दोत सदा। तुम्हा जना जसु मंगल हो, अहरूप तुम्हारा निराम है। तुकड्या कहे जो भजता तुमको, नित पावत मंगल निर्भय है। अलंकापुरी पुण्य भूमि पवित्र, जिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी। बोल पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बोल श्री गोविंद जी महाराज की जय। संता केरे सभात मान र सजना, सजना, नरताय मळो तोला उजाला र, साधु केरे सभात मान र सजना, सजना। नरताय मळो तोला उजाला र। संता केरे सभात मान र सजना, सजना। मळो तोला उजाला र, साधु केरे सभात मान र सजना, सजना। मळो तोला उजाला र। संत केरे सभात मान रे सजना। हा, नरदय मळो तोन उसना र। इ नरदय मळो। उसना। उसनार छे। उसना छी। उसना छ कच? बोलायची काई? सोगो काई तू? काई केदीस करन गचप छू म। काई कुनी म। तारोज घरच चमक मत तू। काई केवाळो छू? खुश रेणो, खुश रेणो, राजू। महाराज केरोच उसना। जना जोरे जोरे ते आवाज काढ काढन केरो तो, लानी वंगारी उंगारी दाळ, लानी वंगारी उंगारी दाळ। तीन तीन शेंगदाणा रनी प्रत्येकेर डोनाम देखो। अरे देवे। काई डोनाम ज्यादा कोनी वेतो, मोजन नाकेन लगायची। मन मालम छी तो हरामी छी करन। हा? काई न काई काढन वतावची करन। हो रे। तुले किती काले? तीनच आले ना? कोण मालम? आदो गॅस खतम वेगो, शेंगदाणा उकाळ उकाळ। ओन दाळेर नाम लेन लगाडतो एक उंडान। दाळ कच काय? केईनी फुफा, सोग नी ती केईनी। तोतरो छी। का केईनी? केईनी नी। दाळ केईनी, चरक दाळ केईनी। काई कच? तरक दाळ। कारण संत केना के? हा। संता केरे सभात मान र सजना, सजना। साधु केरे सभात मान र सजना, सजना। मळो तोला उजाला र। ए, एक, एक, बोल, बोल, बोल। पछ खाली हात जाणू रे सजना। सजना, मारो तोला उजना रे, साधु केर वात मान रे सजना, सजना। मारो तोला उजना रे। हा, हो, एक एक येवनी तू फरताणी आयो। हा, हा। अरे भूल कोनी तमेन वचन दियायो। वचन देन आयो। एक एक येवनी फरो। हा, एक एक। हा, हा। पण एकांतरी हारदच काही। वा, हा। एक एक येवनी तू फरताणी आयो। फरताणी आयो। अरे भूलू कोनी तमेन वचन दियायो। वचन दियायो। कर्मज राचे किदे विया। हा, हा। धनो। हा, बरं। कर्मज राचे किदे विया। हा। तो येवनी आच मळच वेने। जरूर। काही न काही कर्म विय। अन कर्म तार खोटे वेगे। हा। ए आमान ढोलकी वाळे कर्म जरा ये येवनीम खोटे वेगे। हा बर। आंगेर येवनीम डुकरी वे जाय। थोडसे खोटो छ वोर बी। नक्कीच खोटो। हा वा। डांबरेर झारा मारजू। बराबर छे। हा वा। ये येवनीम जर कर्म खोटे किदो विये। हा वा। केरी मन दुखाई विये। हा, तो आंगेर येवनीम केरी सगाई तोडो विये। तो आंगेर येवनीम कुत्री करच वन। ओ, हा। हा। कुत्री वेला देखनी। हा, वेला देखलं। अन थांब रे। हा, थांब गो, बहु निकरलं। प्रभाकर भाऊ राठोड। हा। ओ हमार राठोड साहेब समुती। हा। जीवन बार बार मळेनी भा। विषयतीच पुरा रोज रातभर। दचू रातभर दच। खतरा। भकम, भकम छनी, बिना बलायरी काही आमेलो। एक बी चढरो कोनी बुच। कारण हमारे भाऊ समुती सुद्धा चालू विषय पर 21 रुपया बक्षीस म्हणून धन्यवाद। हा। गणेश भाऊ उत्तम राठोड। शाबास। वा। हा। हे हमार राठोड साहेब समुती सुद्धा चालू विषय पर। हा बा। 51 रुपया बक्षीस म्हणून धन्यवाद, धन्यवाद। पिसा दो मत महाराजेन। म्हणजे का? भजनेर कडवर रे जावचन पच। रे दिन काही। पिसात लिची काही। पच काहीच होतो। काही गरज छ तोन पिसार? म्हणजे का? काहीच गरज छेनी। तार घरेर बाईन पगार चालूच घे, तमा आतेर महाराज केरो तो। हा, आणि लाडकी बहिणी कोणी पगार चालूच करतो। कोणी वात खरंच कहू? खरंच नी। वात खरंच। हा वा। जनाती पगार चालू वेगी सबन वेलामच छ। वेलाम छ। जरूर छ। हा बरं। हा, तू तो तार घरेर बाईन रिचार्ज मारेन पिसा मांगरो तो। मोबाईलेम खुटगो करताणी। बराबर छे, हा, काही छे। मांगरो तो। धनो? हा वा। कारण संत केना कहे। काही के? आज वा, झोके त्या जरा वत वायर फायर। हा वा। काय मा पण एकी भजन योग तर चालत काही छे। काय गरज छे? हा। वा, हा। शाबास। हमारो दो। वंदनीय, हा, राष्ट्रकवी। वंदनीय राष्ट्रीय कवी। तानाजी महाराज, कोईतरी शिंदे को, शिंदे नाम खूप सोपं। शिंदे। गट छ वोरो। गट छ वोरो। गटेर नाम छे का? हा, शिंदे? गट, गट। हा। शिंदे गट। शिंदे गटेर म्हणून क्याच काही? खरं म्हणून शिंदे कच काही। ओ हमार काकाश्री समुती सुद्धा चालू विषय पर। शाबास। असो महान कवी छे। हा बा। सुंदर भजन बोले छे। हा बा। उनु समुती सुद्धा चालू विषय पर 21 पक्ष म्हणून धन्यवाद, धन्यवाद। हा बा। आणि चालू विषय सुरुवात है। शाबास। तर संत के? हा, हा। संत केरे छ वात मान रे सजना, सजना। नरदाय मारो तोला उजना रे, साधु केरे छ वात मान रे सजना, सजना। नरदाय मारो तोला उजना रे। ए, आय जीवनेमा काही न कमायो। बोल, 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 बोल। आयो तो होटो जायो। हा, हा। पापेरी गडरी भांदो रे सजना, सजना, नरदाय मारो तोला उजना रे, साधु केरे छ वात मान रे सजना, सजना। नरदाय मारो तोला उजना रे। हा, हो, हो। पापेर गडरीने बनायची आहे। हा। हा, हा। हा, बरं। पापेर गडरी। हा। भंदाईने चाहे। वंदनीय महाराज को संसार की आंधी में बह जाने का डर है। शाबाश। क्रोध के बिजली से हा, हा। जल जाने का डर है। डर है। हम ये मायाम फसरे छा। जरूर। केम फसरे छा? मायाम, मायाम। ई माया बड़ी हरई छे। हा ब। बराबर छे। थंडगार करनाकी। थंडगार कररी छे। अतरा ठंडीम कुण लाय तोन? कुण लाय छे? माया लायच। माया सारच फरते इंडो चोन तम। अब तो तमार सीजन छ उड्यांग। फेब्रुवारी महिना म्हणजे एक नंबर सीजन। बळदेर पोळा रच। शेळी गावडीर दवाळी रच। हा बे। ते महाराज लोकूर जागो फेब्रुवारी महिना रच। कोनी बे। हा बोली। गोपाल भाऊ चव्हाण। लेल। हे हमार चव्हाण साहेब समुती सुद्धा चालू विषय पर 21 रुपया बक्षीस दिनो, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। अन कती दान पुण्य करेर विये तो अशी जागे करून लागच म्हणजे। तोन अतरा सुसच महाराज लोक टिंगल करेर कोनी? मग काय टिंगल काले तो खूप केरो तो। काही? तू कोणी आज भांडेगाव 8000 लई चुकला। हा? हावनी। खूप टिंगल करीची। कार्यक्रम रेन तार घर। दिनो क 2-3 हजार मन? पनोती लगावची नी तू, कशेन ले जायवाळा छा। ए कोनी धनो? हा बा। आई नी। हा, हा। कतराई मारो मारो करिया आप। हा बर। काई आयवाळो छेनी। छेनी से, झुटो पसारो छ रे। थांब रे। थांब गो। ला, ला, तू ला, ला। मत काई एक शब्द ही काढून पिसा जरा आहे। कैलास भाऊ जाधव, रेवाळो भोपापुर। वो हमारे जाधव साहेब समदे सुद्धा। हा। 21 रुपया बक्षीस मो, धन्यवाद, धन्यवाद। हा बा। उन संत के ना के। काई के? काई के धनो? हा। क्या तू लेके आया है, क्या तू लेके जाएगा? क्या तू लेके आया है और क्या तू लेके जाएगा? तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। क्या तू लेके आया है और क्या तू लेके जाएगा? ए मनक्या, हा, हा। काई लायची के लागो तो? हा, बरं। अन काई ले जाऊची? काई ले जायवाळो छी? काई लायछा? अन काई ले जायवाळा छा? तू जत्राई, कतराई काई माडी भांदीसे। हा, बरं। बंगला भांदीसे। हा। पण सबन आतच रेवाळो छे। आतच रेवाळो छे। बापूर 25 पुण्यतिथी। शाबास। काई लेगो? काई कोनी। बराबर छे? हा बा। पण जमानो बीजा खराब वेगो। हा? जमानो खराब वेगो। ऊ कु वेगो धनो? कुकर? अरे जमानो वोतच छ रे। हा बनी। जमानो वोतच छ। पण हम कतरी बिगड गे। हा, बिगड गे छा। बोलेवाळ बिगड गे। हा बा। सांभळेवाळ बिगड गे। शाबास, केवाळ बी बिगड गे। बराबर छ? हा बा। कारण संत के ना केव ना? हा बा। काई बिगड गी नवीन पिढी, भुले मर्यादा बेटा बोडी। काई बिगड गी नवीन पिढी, भुले मर्यादा बेटा बोडी। काई बिगड गी नवीन पिढी, भुले मर्यादा बेटा बोडी। हा, काई बिगड गी नवीन पिढी, भुले मर्यादा बेटा बोडी। काई बिगड गी नवीन पिढी, भुले मर्यादा बेटा बोडी। काई बिगड गी नवीन पिढी, हा, हा। भुले मर्यादा बेटा बोडी। शाबास। काई भुले? मर्यादो। मर्यादो भूल गे बेटा। हा बा। महाराज। हा। महाराज येती मर्यादा कोनी कररो। कोनी कररो। महाराज ये झिलकरी मर्यादा कोनी कररो। कोनी कररे। हा, हा। हा, महाराजेर तो कोईच मर्यादा कोनी कररे। महाराजेर महाराजनी मर्यादा कोनी कररी। खतम कोनी। हा बरं? वो तो जमरोच कोनी। हा बा। कसोच छेनी। कसोच छेनी। बाबू? हा बा। काय भजन को? काई को? काई बिगड गी नवीन पिढी, भुले मर्यादा बेटा बोडी। काई बिगड गी नवीन पिढी, भुले मर्यादा बेटा बोडी। माटी खावर खराब। हा, हा, हा। हा, हा। बोला। माटी खावर खराब, बाई कचून वराम। हे बोला। माटी खावर खराब, बाई कचून वराम। मारे सारू लाद विमल पुडी। ए भुले मर्यादा बेटा बोडी। काई बिगड गी नवीन पिढी, भुले मर्यादा बेटा बोडी। माटी खावर खराब। शाबास। माटी खावर खराब। हा बा। बाई कचवोन वराम। हा बरं। मारे सारू लादे विमल पुडी। भुले मर्यादा बेटा बोडी। काई बिगड गी नवीन पिढी। हा, हा। भुले शाबास। मर्यादा बेटा बोडी। हा बरं। माटी खर्रा खाऊ कर। हा बरं। माटी खावर खर्रा। हा। बाई कचवून वर्रा। वर्रा। आहा। हा बरं। माटी खर्रा घोटू दिसायो। दिसायो। हानो हात पसारच बाई। हा बा। कुकरन? हानो घोटो। हा बा। हानो लांबो हात करस। तार घरेर बाई खाई नी नी। दुसरेर देखूचू नी मा। करताणीच केरोची, हमने केतो आई नी नी। अल्लादीच हात पसार नाकच। हा बा। यार घरेर कोरी खारी ती वदाळ। केर घरेर? जरासं देऊन जाय ना म्हणे खर्रा। हे कोणी? तुला तर तिकडे किती की भेटते म्हणे, इथं कुठं जाऊ म्हणे मी। पाणी जर मागे तो झटको लान कोनी दे, पण खर्रा द काय पटकच हात लांबो करस। दचच नी। वा, हा। महाराजी दच महाराजणी। ए। खाऊ करीश नी। जमेच नी। सरी महाराजे घरी येई नी वसू। खतम कोनी। हा? वेच दुन धनू। नंगाळे में जाय वर पर महाराजे घर। वधाड सात आठ डळी लेली कच। तनु विचारेच कोई कोई आता। दोन तीन दिनी कच नी केरो तो हमें। पण केरी वातच काही आहे। हा? वसो तो पहिले जाव जे। हा? केरी वातच काही। वधाड लढाई विन तमार डळी बद्दल। तू छोरार कानपटीप दी का मारो तो वधाड। बदनाम मत कर, माळकरीच महाराज। बदनामी मत कर, माळकरीच। कोण काही मालम छ? हा? राम दवाळी मन मालम छ। म्हणजे उ काय? शेके नाको मनी। काही कच? सवारेर पगार कट। ते झाला काम। कारण भजन कहो। हा बा। काही बिघडगी नवीन पिढी। भुले मर्यादा। हा। उठ वेळेती। हा बा। दात। हा। घस नसेती। नसेती। याडी बाप विचारेम पडगे। पडगे। बाप उठ। हा। रामपुरेम बाप उठ जाव। उठ जाव। बुडो मनक्या। हा बरं। उठन झाड झुड कर। हा, गोबर नाक। बराबर छे। हा बरं। अन छोरा? हा, छोरा गोदडीम। वा, हा। हा, दी गोदडी उचेती लेन मई। बराबर छे। शाबास। बाबो। हा बरं। करन देखेर छे। हा, देख। जमानो बदलगो छे। बदलगो, बदलगो महाराज। जमानो बदलगो। बदलगो। हा बरं। जमानेर विचार करेर छे। हा बरं। बाबो, करन भजन कहो। काई को? काई बिघडगी नवीन पिढी, भूले मर्यादा बेटा बोली। काई बिघडगी नवीन पिढी, भूले मर्यादा बेटा बोली। आजो फवारा जोर जल्दी, आजो। हा, हा, हा। बोल पंढरीनाथ भगवान की जय। गुरु सेवालाल भगवान की जय। बोल गुरु गोविंद जी महाराज की जय। हा।